जोहार संगी मन, नागपुरी समाज, साहित्य और संस्कृति कर दर्पण गोतिया यूट्यूब चैनल में राउर मन कर स्वागत है। मैं doctor Virendra Kumar Mahato, assistant professor, university department of TRL Nagpuri, Ranchi university, Ranchi. आइज हमरे मन semester 2 paper CC 201, जेकर में अपन भाषा कर व्याकरण कर अध्ययन करे है। इकर अंतर्गत आइज हमरे मन नागपुरी ले लिपि समस्या, चाहे कौन लिपि बगरा बेस, ऊपरे चर्चा करब और इकर तहत जानब कि नागपुरी ले सर्वोत्तम लिपि देवनागरी आहे कैसे। ई टॉपिक यूजी और पीजी दुयो कर छात्र मन ले समान रूप से उपयोगी है। हमरे जानीला कि भाषा अमूर्त आहे। इके मूर्त बनाए के ले लिपि कर सृजन करल गेलक। लिपि रहले कोनो भाषा के देख, पढ़, लिख, भेज और जोगाए सकीला। लिपि रहले भाषा कर विकास कैसे होलक, से के बेस रकम जान और बुझ सकीला। लिपि कोनवे भाषा ले आवश्यक आहे, मुदा अनिवार्य नखे। दुनिया में एखनो भाषा मन बेगर लिपि कर जिंदा आहे। झारखंडी भाषा मन मधे तो केकरो आपन लिपि हइये नखे। सेहे हिया कर भाषा के कैथी, बंगला, उड़िया, उर्दू और देवनागरी में लिखल जात रहे। वैसे वर्तमान बेरा में झारखंड कर कुछ एक जनजातीय भाषा, जेकर में संताली भाषा ले ओलचिकी लिपि, हो भाषा ले वारंगचिती लिपि और कुड़ुख भाषा ले तोलंग सिकी लिपि में पढ़े और लिखे कर ओर करल जाए है और ई लिपि के स्थापित करे कर प्रयास करल जात है। तैयो देवनागरी कर महात्म नी गई है। देवनागरीय में बगरा साहित्य लेखन होत है। एखन कर बेरा में सब ले बेस लिपि देवनागरी हो जाहे। एहे देवनागरी के लगभग सभे पढ़ैया लिखैया मन जाने ना और बुझबो करे ना। सब ले बेसी इकरे में साहित्य लिखल जात है, यानी लिखल जात है और लिखल जाए भी है। अंग्रेजी राज परिया में यूरोपियन विद्वान, भाषा विज्ञानी और मिशनरी मन रोमन के अपनालें झारखंडी भाषा मन ले। तले कैथी और उकर पाछे सभे देवनागरी के धरलें, तो फिर उके छोड़े की नावा लिपि बनाए कर नामे नी ले नागपुरिया मन। भाषा विज्ञानी और कंप्यूटर कर दुनिया कर नज़र से एखन कर सबले सुंदर, सहज, सुविस्ता कर लिपि देवनागरी हो जाए। इके वैज्ञानिक लिपि इकर लिखे पढ़े कर वैज्ञानिकता कर चलते कहल जाए, काले कि इके लगभग जैसन कहल जाएला, उसने लिखल हो जाएला और जैसन लिखल जाएला, वैसन पढ़लो जाएला। जे ईसर दे दूसर लिपि में ई बात नहीं भेटाएला। उसन तो भाषा, बोली और उकर लिपि में तनी मनी तो समझौता करे पड़ेल। जस कर तस कोनवे लिपि में लिखे पढ़े कर दम नखे, मुदा देवनागरी में लिखे और पढ़े में निकटता बेसी आहे। अब हमरे मन देखब कि देवनागरी लिपि के नागपुरी ले सर्वोत्तम लिपि का ले मानल जा सकेला, इकर ऊपर हमरे विचार करब, जेकर तहत हमरे देखब कि देवनागरी में बगरा ध्वनि चिन्ह आहे, से ले सभे रकम ध्वनि के इकर से लिखल पढ़ल जा सकेला। देवनागरी में 14 स्वर और 38 व्यंजन ध्वनि आहे, जे दुनिया कर प्रायः दूसर लिपि में नखे। रोमन और अरबी मन में स्वर व्यंजन कर कोनो क्रम नखे, यानी कि खिचड़ी रूप में आहे, जैसन कि A B C D E F G H से लेकर के जेड तक और अरबी में अलिफ, बे, ते आदि। क, च, ट, त, प आदि कर आपन चिन्ह और उच्चारण आहे, जे दोसन रोमन चाहे अरबी में एकदम नखे। वर्ण चाहे अक्षर में अलगे और लिखल कर फुरचाय जुदे आहे, जैसन देवनागरी में अ, ए, ओ, क, म, ल। रोमन में W X Y U। इकर से एको ले व, ख, ज, उ, अ और। अरबी ले काफ, क, लाम, ल, मम्मी, म यानी कलम। देवनागरी में ध्वनि थिर आहे, ये स्पष्ट हमरे देखत ही। रोमन में क ले के, सी, CH और क्यू मन कर व्यवहार होवेला, जे देवनागरी में नखे। देवनागरी में अल्प प्राण और महाप्राण, अघोष और सघोष अनुनासिक ध्वनि क्रम से बटाल आहे। अल्प प्राण कर अंतर्गत क, च, ट, त, प, ग, ज, ड, the और ब। उसने महाप्राण कर अंतर्गत ख, छ, ठ, थ, फ, घ, झ, छ, ध और भ। अघोष कर अंतर्गत क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ और सघोष कर अंतर्गत ग, घ, ज, झ, ड, ढ, the, ध, ब और म। अनुनासिक कर अंतर्गत अंग, इया, अन, न और म। अर्धा अनुनासिक अन आदि। इकर में ह्रस्व यानी अ, ह्रस्व ई, ह्रस्व उ, दीर्घ अम्यकार अ, दीर्घ ई, दीर्घ उ, संयुक्त स्वर ए, अमेकार ए, अम्योकार ओ, अम्योकार औ। एक ठाव देवनागरी में एक ठाव चाहे अंग ले फुरचायक ध्वनि एके ठिना है, जैसन कंठ से क, ख, ग, घ और अंगा, तालु से च, छ, ज, झ और इया, मूर्धा से ट, ठ, ड, ढ और अना, दांत से त, थ, द, ध और न, ओठ से प, फ, ब, भ और म, अंतस्थ से य, र, ल, व, यानी जीभ, तालु, दांत और ओठ कर एक दूसर से सटल से उच्चारण होएला। ऊष्म से तालव्यास, दंत स और पेटकटा स और ह। ऐसन विशेषता दोसर लिपि में नहीं भेटाएला, इतना सूक्ष्मता चाहे बारीकी से। देश में सब ले बेसी आदमी इके जाने ना और व्यवहार करे ना। उसने इकर प्रयोग सब ले बगरा ठाव में करल जाएला। इके नेपाली, मराठी मन में देखल जाए सकेला। इकर संगे प्राकृत, संस्कृत, पाली, अपभ्रंशो मन लेहो है। देवनागरी कर उपयोग हजारों बछर ले होत आहे, सेकर चलते ई व्यवहारिक लिपि हो जाए। दोसर लिपि मनक इतना लंबा इतिहास नखे, लंबा परीक्षा हो है इकर। कश्मीर कर शारदा लिपि उत्तर में और दक्षिण कर तमिल लिपि में, पूरब में उड़िया और पश्चिम में गुजराती लिपि में देवनागरी कर छाप रूप अलगेहे देखल जाएला। तनी मनी संकेत चिन्हा चाहे फोनेटिक्स साइन लगाए देले देवनागरी में दुनिया कर सभे भाषा मन लिखल जाए सकेला। इकर में रोमन तर छोट और बड़ चाहे अरबी, फारसी, उर्दू कर पूरा लिपि कर एक अंश लिखे के नियम नखे, हमेशा एक रूप रहेला। आधा ध्वनि चाहे ध्वनिग्राम चाहे अर्ध वर्ण कर उच्चारण लिखल और बोलल जाए सकेला, जैसन लक्कड़, फक्कड़, दिग्गज जैसन रूप चलेला। ई लखे देवनागरी लिपि में ध्वनि और लिपि में एक रूपता है। एक ध्वनि ले एक लिपि आहे। सभे वर्ण कर ध्वनि के लिखे बोले क्षमता है। इकर लिखे पढ़े में कोनो संदेह नखे, यानी शांति, षष्ठी, सरस्वती जैसन उच्चारण सफा पता लाग जाएला कि तालब्यासा, पेटकटासा, दंतसा कर। लिखे में देवनागरी में एक रूपता है। देवनागरी के लिखे देखे में सुंदर लागेला, सुंदर यानी सोझ और गोल गोल। टाइपराइटिंग चाहे कंप्यूटर में छपे टाइप करे में सुविस्ता और सहज आहे। देवनागरी में आशु लिपि में लिखे को क्षमता है, यानी देवनागरी भारत कर प्राचीन लिपि, धर्म ग्रंथ कर लिपि, ज्ञान विज्ञान। कर ग्रंथ मनक लिपि और सांस्कृतिक लिपि, भारत कर पहचान कर लिपि है के उसने नागरी नागपुरियों ले सुपट लिपि बन जा है। इके देवनागरी उसने नी कहल जा है। इके देव माने श्रेष्ठ नागर मनक, चतुर, ज्ञानी, होशियार मनक लिपि मानल जा है। इकर लिपि कर पाइप बनाए के फूक मारले उसने ध्वनि निकलेला। इतना इतना गुण, विशेषता, सुंदरता देवनागरी में आहे, से ले नागपुरी ले देवनागरी के सब ले उत्तम बताल और मानल जा है। तैयो कुछ ध्वनि और वर्ण ईसन आहे जेके देवनागरी में लिखे में एक रूपता नहीं भेटाएला। कुछ ध्वनि के बताए चाहे लिखे में पूरा क्षमता देवनागरी में नी पवाए, जैसन ए और ओ कर ह्रस्वरूप नखे। जाबें, जाबें और जबें, इकर में 1911 कर नागपुरी फाग शतक में घासीराम, 1937 में झारखंड पत्रिका में ईश्वरी प्रसाद सिंह, 1961 में नागपुरी नामक पत्रिका में योगेंद्र नाथ तिवारी कर संपादन में और पीटर शांति नवरंगी कर व्याकरण, शब्दकोश और साहित्य में जाबें, खाबें, पीबें, आबें जैसन रूप देल आहे, जे सटीक, सहज और सुंदर बुझाएला। उसने मोए के मोए, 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 मोए लिखल जायल। इकर में व्याकरण कोशकार और साहित्यकार नौरंगी मोए, तोए, जाए, खाए जैसन प्रयोग कर हैं। एहे ते करत हूँ के करत हूँ, करत हूँ, करत थों, करत कर अथों, कर थों जैसन लिखात है, जबकि इके वर्तमान कालिक कृदंत रूप करल, करत, धरत, चलत हों रूपे लिखल जायक व्याकरणिक रूप बुझाएला। जायक के ई रकम लिखैना, जेके हमरे देख सकीला, जायक, जाइक, जाएक, जावेक लिखेना, जबकि आ, जा, खा, पी, उठ, बैठ, मर, जी, छू में एक एक जोड़ले सामान्य क्रिया आएक, जाएक, खाएक, पिएक, उठेक, बैठेक, मरेक, जिएक और छुएक बनेला, जे व्याकरण और नागपुरी कर स्वतंत्र रूप के बताएला। नहीं तो जायक, गायक, नायक तेर पढ़ाएक लिखाएक डर हो जाएला। एहे मध्य जायला, जायल, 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 जायला लिखेक रूप मिलेला। जायल, घायल, पायल तेर पढ़ाए जायला, जबकि इकर छोट रूप जायला कर जायल छोट, सुंदर और मधुर तो होबे करेल, लिखेक बोलेक ठाव मेहनत में कम लागेला, प्रयत्न लाघव दिसे इकर में। ई तेर हमरे कह सकीला कि देवनागरी अपन तनी मनी कमी कर चलते हों नागपुरी ले सब ले बेस लिपि है के इकर ले उत्तम लिपि दूसर नहीं हो सकेला। जोहार संगी मन, नागपुरी समाज, साहित्य और संस्कृति कर दर्पण गोतिया यूट्यूब चैनल में राउर मन कर स्वागत है।